सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथी मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। सुप्रीम कोर्ट कहला प्रधानमंत्री के दौरा से जुड़ल रिकॉर्ड हासिल करे पंजाब के हाईकोर्ट। मधुबनी हरलाखी के पचगछिया के रहे वाली संप्रीति के गूगल देलक 1.11 करोड़ के पैकेज। झांसी के कमिश्नर डॉक्टर अजय शंकर पांडे 2 मुकदमा के फैसला संस्कृत में लिखलन। बिहार में भेटाइल 24 घंटा में 3048 नया केस, 1.5 गुना तेजी से फैल रहा है कोरोना। जमीन के कागजात के नकल अब ऑनलाइन भेटायत, 31 मार्च से पहले ई सुविधा भेटाए लगत। कोरोना के बढ़त मामला के बीचे गंगा सागर मेला पर रोक लगावे से इनकार कर गए कोलकाता हाई कोर्ट। जमुई के लछुआई गांव में दारू पकड़े गए पुलिस पर एगो मेहरारू त्रिशूल आउ तलवार से कैलक बार। जम्मू कश्मीर के बड़गांव में 3 गो आतंकी ढेर हो गलन। जापान के अरबपति यूसाकी मिजावा अंतरिक्ष के बाद अब चंद्रमा के चक्कर लगावल चाहत है। 27 सदस्यीय यूरोपीय संघ के अध्यक्ष बनल फ्रांस। कजाकिस्तान में प्रदर्शनकारी सभे के देखते गोली मारे के आदेश सरकार देलक है। दक्षिण कोरिया में गंजापन बनल चुनावी मुद्दा। आयशा पाकिस्तानी सुप्रीम कोर्ट के पहली महिला जज बनलन। दोसरका विश्व युद्ध के दौरान भेजल चिट्ठी 76 बच्छर बाद भेटायल। गया जी में एक दिन में भेटायल 273 कोरोना पॉजिटिव मरीज। एक्टिव मरीज के संख्या 889 तक पहुंच गया। हेठ मानपुर जोड़ा मस्जिद भी 30 वर्षीय आर्किटेक्ट सुनील कुमार शर्मा के भाई और भतीजा मिलके कर दलन हत्या। इमामगंज के नीमा गांव में आग लगे से खरिहान में रखल कैकन धान के बोझा जर के खाक हो गया। अब कुछ खेल के समाचार। एशेज सीरीज के तीसरका टेस्ट में इंग्लैंड के बेयरस्टो लगैलन शतक, तैयो इंग्लैंड 158 रन ऑस्ट्रेलिया से अभी पाछे है। T20 में भी धीमा ओवर करे पर नियम कड़ा कल जा रहा है। टेनिस स्टार जोकोविच होटल में मनौलन क्रिसमस। जहां तक मौसम के सवाल है, मौसम धीरे धीरे पटरी पर आ रहा है, बाकी कनकन्नी अभी है। ठंडा से बचते, कोरोना से बचे मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और हाँ, उम्र जो 18 बच्चर से ऊपरे है या उम्र 15 बच्चर से लेके 18 बच्चर के बीच है, कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।